फर्स्ट डिवीजन से हमार पबली पास भइल बिया फर्स्ट डिवीजन से जिला टॉप कइले बिया अब की सीजन के जिला टॉप कइले बिया अब की सीजन के तो हमार पबली पास कइले बिया फर्स्ट डिवीजन से हमार पबली पास कइले बिया फर्स्ट डिवीजन से म्यूजिक रातों दिन पढ़त रहे कोचिंग में जाके तनी तनी बात हमसे करे लुका के रातों दिन पढ़त रहे कोचिंग में जाके तनी तनी बात हमसे करो लुका के देवे कोइल रहे पेपर तो संगे सखी सन के देवे कोइल रहे पेपर तो संगे सखी सन के तो हमार पबली पास कइले बिया फर्स्ट डिवीजन से तो हमार पबली पास भइल बिया फर्स्ट डिवीजन से मिक्स बाय स्नेहा रिकॉर्डिंग स्टूडियो जामो चांदटोला। बहुत बड़ मिलल बावे खुशी के खबर हो यही से तो खुश बड़ी तेज बलमुआ लभर हो बहुत बड़ मिलल बावे खुशी के खबर हो यही से तो खुश बड़ी तेज बलमुआ लभर हो गइल पास लगल रहे आस कोनो